जय जोहार, राम राम संगवारी हो, मैं हूं आप मन के मीरा मामल्ला। अउ आप मन के स्वागत हे हमर कल्चर मा। आशा करत हों बहुत अच्छा से हो, आप मन के दया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, बढ़थन वीडियो के ओर। अगर वीडियो आप मन ला पसंद आथे तो हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो अउ अपन आशीर्वाद जरूर देहू। जी हाँ संगवारी हो, बढ़थन वीडियो के, कंटिन्यू लगे रहो वीडियो में। जी हाँ, आप मन ला पता होही अभी के डेट में एक नया मूवी आए हे जेकर बहुत ज़्यादा प्रचार होत हे। प्रचार मूवी के तो कम, लेकिन कुछ चीज़ के अउ ज़्यादा होवत हे। आओ बात करथन वही विषय में। जी हाँ, मूवी के नाम हे एमए प्रीवियस जी, जेमा धनेश साहू, आराधना साहू के अभिनय हे, जेमे ओमन काम करे हे। रही बात दोनों के बात करबो त उकर पहली से जो एल्बम निकले रहिस हे, बहुत ज़्यादा सुपर डुपर हिट चले हे। अउ अभी तो उकर पहला मूवी हे, पहला मूवी के हिसाब से मैं बोलना चाहूँ तो मूवी के प्रचार बहुत कम देखे बर मिलत हे, लेकिन इकर प्यार मोहब्बत के प्रचार बहुत ज़्यादा देखे बर मिलत हे। आप मन देखो, हर एक वीडियो देखो आप मन। धनेश साहू से आप मन के जो इमेज देखथन, का हे बता, एखर मायने का समझिन? सीधा आप मन के प्रोफाइल में इमेज रहिथे धनेश साहू के। सीधा सीधा बोलो तो वो मोर फ्यूचर हस्बैंड हे। अच्छा, पहली कौन प्रपोज करे रहिस तेला बतावा। अब ये तो नहीं, नहीं, आप नहीं, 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 ये तो सीक्रेट है। नहीं बता काबर कि नहीं, नहीं, ये सब थोड़ा से जब कभी विस्तार से बात करें। अभी विस्तार से बात करें। बस पब्लिक के मया दुलार हे, कोई भी करे, अच्छा बात है ना भाई। तेमे सबसे ज़्यादा यही प्रचार हे कि मोर धनेश साहू मोर फ्यूचर हस्बैंड हे, फ्यूचर पति हे। हमन ला भी पता हे कि प्यार मोहब्बत में ये सब कुछ जायज़ हे, लेकिन प्रचार करना इतना ज़्यादा सही नहीं है एक लड़की के लिए, काबर से कभी भी कुछ भी हो सकत हे, अउ खासकर ये चीज़ में ज़्यादा भरोसा नहीं करे जाए। रही बात में ओकर एक इंटरव्यू में ये सुने बर मिलिस हे, अभी ओकर उम्र 19 साल हे अउ वो 12वीं क्लास कंप्लीट करे हे। तो मोर ये कहना हे एक लड़की के लिए, हर एक लड़की के लिए, देखो एल्बम मूवी तो सब करथे, है ना, लेकिन वो हमेशा लाइफ टाइम के लिए ओकर नो हे। एक चेहरा के रहते तक, एक्टिंग के रहते तक, उम्र जब तक हे तब तक वो एक मूवी एल्बम में काम कर सकत हे। एक समय बाद ओला मूवी मिले बर बंद हो जाही। तो पहली बात तो ये है कि लड़की की इज्जत अपन हाथ में रहिथे, है ना। तो ये हम बोल सकत हन प्यार बहुत ज़्यादा ज़रूरी करना चाहिए, लेकिन इस टाइप के प्रचार करना बहुत ही गलत, खासकर एक लड़की के लिए। काबर से लड़की के जब इज्जत जाथे तो बहुत ज़्यादा तकलीफ होथे, अउ बदनामी तो खासकर लड़की मन के होथे, लड़का मन के तो कुछ होना नहीं है, है ना। तो मोर यही कहना है कि मूवी के तो ठिकाना नहीं है, चलही नहीं चलही, किस्मत के बात है, ओकर मेहनत के ऊपर है। अगर ओमन अच्छा संदेश दे होही त जनता भी पसंद करही, जनता मया दुलार देही, हम भी देबो। लेकिन मूवी के कम प्रचार अउ अपन लव स्टोरी के कुछ ज़्यादा प्रचार, जहाँ तक आप मन ला पता होही, हमर छत्तीसगढ़ सबसे ज़्यादा बदनाम यही वजह से है कि हमर छत्तीसगढ़ी मूवी जो भी आथे, सिर्फ लव स्टोरी में आथे। रही बात लव स्टोरी मूवी आथे, लेकिन आज के डेट में लव स्टोरी मूवी के प्रचार कम है, अपन प्यार मोहब्बत के प्रचार कुछ ज़्यादा। तो ये शायद होना चाहिए या नहीं होना चाहिए, आप मन कमेंट करके ज़रूर बताओ। तो मैं ये एक संदेश देना चाहूँ छत्तीसगढ़ के जितना भी हमर आर्टिस्ट है, लड़की जेमन अभी उभरता हुआ है, इतना ज़्यादा अपन आपा ना खो दे अउ अपन आप के ढिंढोरा मत पीटे कि हाँ मोर एकर संग शादी होही या फिर मोर एकर संग अफेयर है या मैं प्यार करत हूँ, मोहब्बत, लव, झांड मांड, खांड पांड, ये सब कुछ बहुत होथे, लेकिन एक ऐसे वक्त आथे जिहाँ खतरनाक धोखा भी खाए बर मिलथे। तो अपन आप ला संभाल के चलो, मोर कहे के मतलब है। अब बाकी आप मन के मर्जी। बोले जाथे ना, अपन भविष्य बनाना, अपन इज्जत बनाना लड़की के ही हाथ में होथे, है ना। रही बात, आप मन जितना भी वीडियो देखे हो, मैं भी देखे हूँ, एमे सबसे ज़्यादा आराधना साहू के मुंह से यही सुने बर मिलत हे कि फ्यूचर पति, फ्यूचर हस्बैंड धनेश साहू मोर होने वाला है। लेकिन आप मन एक भी जगह ये सुने बर मिले होही आप मन ला कि धनेश साहू ह कभी आराधना साहू ला बोले होही कि ये मोर फ्यूचर पत्नी है, है ना? तो ये बात एक साथ बोलथे, एक साथ इंटरव्यू में बैठ के अगर बोलतीन कि हम दोनों भविष्य में शादी करने वाला हैं, तो ये बात एक सबूत के तौर में बहुत अच्छा हो जातिस। लेकिन एक अकेला लड़की अपन खुद के प्रचार करना, अपन प्यार, मतलब ये थोड़ा मोर लिए, अब आप मन ला कैसे लगे मैं नहीं जानों, अपन ओपिनियन मैं देवत हूँ। ज़्यादा सीरियस लेके भी ज़रूरत नहीं है, वो मोर तक ही बात है, जो मोला लगिस वो मैं बोलत हूँ, और जो मोला लगथे मैं अपन हर वीडियो में बोलत हूँ। जैसे बाहर देश विदेश हर एक जगह कहाँ से कहाँ निकल गए। अब हमर छत्तीसगढ़ के करिया कुकुर तक अभी प्यार में डूबे, है ना, जानथो। अब ये भी मैं सुने हूँ कि आराधना साहू ये भी बोलत रहिस हे कि जैसे हमर एल्बम, मतलब बहुत सारा आइस हे एल्बम, मैं भी देखे हूँ ओकर मन के एल्बम। बइला के घाघर भी बहुत ज़्यादा सुपर डुपर हिट होए हे, मिलियन क्रॉस हे सॉन्ग, तो बहुत ज़्यादा मोला भी पसंद आइस हे। अउ ओकर मन के हर एक वीडियो आथे, वो मिलियन क्रॉस करथे, बहुत ज़्यादा अच्छा चलथे। ये बात बहुत ही अच्छा है, अच्छा बात है ये अपन छत्तीसगढ़ के लिए। लेकिन ये बोलत भी मैं सुने हूँ कि जितना भी कमेंट आथे, ओमे भैया भाभी, भैया भाभी, तो अभी कुछ होए ही नहीं है, तो भैया भाभी, भैया भाभी, अरे भैया भाभी मतलब वही बोलते ना, खुशी अलग हो जाथे, एक्साइटेड नहीं होना चाहिए। अब जनता तो कुछ भी कमेंट कर दिही, कोई ला भी कुछ भी कमेंट कर दिही, ओला लेके आप सीरियस सोचत हो तो बात अलग है। देखो, अपन आप ला सोचना, वो का सोचत, ते का सोचत हो, तो तुम्हारे ऊपर है। लेकिन अगर आप मन ये सोचो कि जनता हमला ये बोलत हे तो हम सीरियस हो जान, तो ये गलत बात है। तो मैं बोलूँ, एक पढ़े लिखे इंसान के लिए समझना बहुत ज़्यादा ज़रूरी है, अपन आप ला कितना सेफ्टी रख सकत हे, अपन आप ला कितना बचा सकत हे दुनिया में बदनाम होए से। ये मोर ओपिनियन है, मैं चाहूँ, और ये बात ला सीरियस लेके ज़रूरत नहीं है, ये मोर तक ही रहिस हे, जो मोला लगिस वो वीडियो बना देंव मैं हा, और मैं अपन हर वीडियो में ये बात बोलथों जो मोला लगथे। तो ये खासकर एकदम सीरियस लेके ज़रूरत नहीं है। ठीक है संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। आप मन ला कैसे लगिस अउ का ये बात सही है, अपन कमेंट करके ज़रूर बताओ। Take care, bye, love you all guys, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाय।